इ हमर डूमरचोर में रोशन भाई के शादी प्रोग्राम कर video blog video. तो मोर ब्लॉग वीडियो में बने रहवा और अच्छा लगे वीडियो तो पूरा सब्सक्राइब करवा चैनल के जे भी नया मोर व्यूअर्स मन आहा। तो देख पाइया फर्स्ट से लास्ट तक प्रोग्राम कैसे हुई है ओके जाने करवा। तो ठीक है, वीडियो में बने रहा और देखा। और वीडियो अच्छा लगला तो लाइक और कमेंट शेयर जरूर करवा भाई और बहन मान। Thank you. और चैनल के भी सब्सक्राइब करते रहबा और बेल आइकन के ऑल करके सेट करवा ताकि नोटिफिकेशन तो मन के फर्स्ट मिली मोर वीडियो के। ये आइटम है के तो गोभी पकोड़ा, फूल गोभी के पूरा बनाल जाथे के भितरे आलू रहे हो खाई करवान नी पर परे तो हाथ के सब पर परे मन के सवाल के इधर से पानी के टाइम पे खात रहा बात रहे जाने के पड़त रहा भाई गो के बॉयलर के पूरा पुदगाई के पूरा मुंडरा हो गई दी वह वाला मशीन के चला के देखा तो जे खन बॉयलर नाखे सबके ख़त्म कर दे। तो ठीक है, वीडियो में बने रहा था पूरा हिने हमार पूरा बाबा यो हमार गांव के खास बाबा थी, लेकिन क्या करबे तनिक तकलीफ है कर दवाई खाते मेडिसिन में रहे आइक से दूर रह गई। इन्हें पूरा भूंजड़ी के लाइन जुगाड़ हमार चाहिए है खतरनाक वाला। गुजरात से पूरा आए जो है भयानक रांधा थी वो पूरा भूंजड़ी वाला आइटम सब में फुल हो गया भाई। साला कोई मत तो डिसमिस कर रहा है। हेलो ये मैंने एको जन नहीं है पूरा चला के पानी मांगा दिन एक पिए गिलास जाके दे रहे हैं, जाके गिलास दे रहे हैं और पानी। आगे बटे हो ए बाबा इमरजेंसी हल्का और एक राजे कब से वो है बेटे। दादा दादा।